नमस्कार, हम रोशन कुमार पांडे। तो स्वागत करत बानी आपके हमारे चैनल बतकही अड्डा में। तो सबसे पहले दर्शक के और उनके परिवार के हार्दिक शुभकामनाएं। महादेव आपके और आपके परिवार को हमेशा खुश रखें। तो आइए हम मुद्दा के बात ये बा कि खेसारी भाई के वो नया गाना आइल बा करुआ तेल 3, जबकि कोनो गाना के नाम नहीं के लागत, लेकिन फिर भी गाना आइल बा। तो आई गाना पे प्रकाश डालल जाओ। जवानी गरम गरम नहीं पाई के हुए के एक मिनट में काटे हमारा यदि मिल जाएगा हमके करुआ तेल 3 नाम बा। तो 3 गो हीरोइन रहे जरूरी रहेगा, मतलब एगो हीरोइन से कनेक्ट होता रहे, 2 गो हीरोइन अलगे लगन नाचते बुझाता कि ऑर्केस्ट्रा के नाच। बढ़ल जब हमने के गाना के दूसरा पड़ाव पे ओकर लाइन ही बा कि गाड़ी त नया ह इंजन पुराना ह तबो बिका तारू ऐसन जमाना बा। तो मतलब गाड़ी नया रही तो मैं इंजन पुरान कैसे आ जाए। मतलब ठीक है, आप राइटर हैं तो आपकी कदर करने के लिए हम मान लेते हैं, आपकी कदर करने के लिए हम मान लेते हैं कि गाड़ी नया भी है इंजन पुरान बा। तब वीडियो देखला पे पता लगता है कि ई गाड़ी के ना इनका जो दिमाग के घटिया उपज बा ऊ गाड़ी के बात करता है। गाड़ी त नया हो इंजन पुराना बा कबो बिका तारू कैसन जमाना बा। मतलब आप लोग भोजपुरी सिनेमा के का बना देले भाई। मानता नहीं, आपके दर्शक आपके बहुत पसंद करेले, लेकिन हम ना करेनी। और वो भी इंसान ना करेला जो भोजपुरी के बहुत कद्र करेला, भोजपुरी के अपन मायनियन पूजेला। तो हम यह महादेव से निहोरा करब कि सावन में आपके बढ़िया बुद्धि मिलो, तो बढ़िया डायरेक्शन करी, बढ़िया कोरियोग्राफी करी। और स्पेशली खेसारी जी, आपको बहुत दुआओं की ज़रूरत है, क्योंकि आप एक अच्छे गायक हैं लेकिन एक आप एक्टर नहीं हैं। तो महादेव से यह करब कि जो आपके टैलेंट ओवर टैलेंट बा वो टैलेंट में बदल जाए। तो चलतानी हर हर महादेव, बाकी प्यार बनौले रही। धन्यवाद।